प्यारे भाइयो, आज सवना तांडा नगर निवासी माई दरवर्षी प्रमाण, दरवर्षी नाही काय, आज आपणच पहिलाच टाइम, पहिलो टाइम। धन्यवाद। आपणे नगर निवासी माई सेवा भायारो कळशेर कार्यक्रम पहिलो टाइम छ। परिसरे माईती आवे श्रोतेजन मंडळ, तांडे माई नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, तरुण वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, जगद्गुरु सेवाभाया आपणे समाजेर माई आयो। दशा माईती दिशा वताव। एवढी आव, एवढी आव। सेवेन एवढी आव। एवढी आव, एवढी आव। ये माई बोलो। ये माई बोललो नी, काही काही समजायचं। हा। सेवाभाया समाजेर माई जन्म लिदो। गोरमाटी समाजेर दशा दिटो। आणि ये गोरमाटी समाजेर काही दशा छ, वो दशा माईती काढन जगद्गुरु सेवाभाया आपणेन दिशा वताय। जसो एखादी हायवे रोडेन जावाचा, जेवढी आपणेन टर्न मरच, टर्न कळच, टर्न वतावच, वत सिग्नल रच, सिग्नल। अनु सिग्नल जसो हारो लाईट आणि रातडो लाईट रच। वो जसो जसो सिग्नल चालच, वसो वसो ड्रायव्हरेन कल्पना वच की एवढी रस्ता बंद छ, हाई सिग्नल एवढी जाहीर वतारो। जो हमार समाजेर दशा र, आणि दशा माईती दिशा वतायवाळो जगद्गुरु सेवाभाया, रामराव बापू, जगद्गुरु जेताभाया, ईश्वरसिंग बापू, हमार समाजेम खूब काही संत वेन चले गे। आणि वो संतेरो महान उपकार छ। आणि वो संत जर ना आतो, तो तमनेन हमनेन देव कोनी कळेवाळो र। आपण तो निस्ता बकरा काटो करेवाळ रा, कुणसी देवीन पूजू करेवाळ रा, कुणसी भाटा संदुकत संदूर लगाव करेवाळ रा, कती उदबत्ती बाळेवाळ रा, कती नारेळ फोडेवाळ रा, कती पिसा चढायवाळ रा। पण हमार जगद्गुरु सेवाभाया के लागो, याडी म भक्ती करियूं, म तार भक्ती करियूं, पण खेलू कोनी, धुजू कोनी, लिंबू तिंदू केपरी काटू कोनी, दोरी धागा केनी घालू कोनी। असो हमारो जगद्गुरु सेवाभाया ए समाजेम जन्मेन आयो आणि जन्मेन आनताणी ए समाजेर ऋण फेडगो। करताणी वो जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। सगुण। चराचरीम वास करेवाळ आदिमाया शक्ती। वा, वा, वा। सारी दुनियार बोजा उठाळ तू छी, सत्यरो गाडा धकाळ तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी याडी। तू छी या। ए गोरमाटी समाजेप जना जना काळ आयो, वेळ आई, विकट आयो। वा, वा, वा। ओ टेमेन सेवा भाया केलागो। हा। मार नामेन भज लिजो केलागो, पाणी आड पान तार लियो। जरूर। हो, जो करिय छाती। हा, ओन रियु साथी। ओनज रियु साथी। साथी केलागो। वा। कोनी काई? हावनी। कारण जगतगुरु सेवा भाया। वा, वा, वा। आपणे समाजेम अवतार लेनताणी भाटारो नंगारा वजायो। वजायो, वजायो। आओ। हा। काकरीरी झांजे वजायो। हा, पानेर थाळी वजायो। पानेर थाळी वजायो। जरूर। अन आसो भजन करगो, तोन हाक मारू सगुणाम आवे। वा, वा, वा। केन हाक मारो? सगुणे। हा। म तोन निर्गुणेम वळखलू छू। हावनी। पण ये बेटे जको तोन सगुणेम वळखेवाळ छ। हाव। ये बेटे वन काई कळेवाळो छ निर्गुण। हा, हा। हमार भागवत महाराज असो सुंदर केलागो आबाल सेवा भायारो कथन। हावनी। हा। वा। हरिभक्त पारायण, हमारो भागवत महाराज सुंदर असो सेवा भायार विषय पर भजन बोलवो। जरूर। कारण सेवा भाया केलागो, तू निर्गुणेम आज मत। हा, हा। निर्गुण मनच कळच, निर्गुण ये लोकून कळेनी, तू सगुणेम आजो, तोन हाक मारू सगुणाम आवे। जरूर। हा, तम सगुणे, तम हम बेटे जको से सगुणेम छा। वा, वा, वा। अन जो आवाज चालरो छ, हा, हा। हाई नंगारारो आवाज हाई निर्गुण छ। जरूर आहे। हाई नंगारारो निकळो आवाज, हा, हा। हाई निर्गुण छ। छ, छ। अन वो निर्गुण सेवा भायान कळ। वा। हा, निर्गुण हे असार, त्रिगुण हे असार। वा। त्रिगुण हे असार। हा, हा। निर्गुण हे सार। शाबास रे। अन सारासार विचार हरिपाठ। वा। सारासार विचार हरिपाठ। हरिपाठ। त्रिगुण, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण जयाच्या अंगी। हा ब। काई को संत? रजोगुण, तमोगुण, सत्वगुण जयाच्या अंगी। हा। तया या जगी वाया गेला। वा। रजोगुण म्हणजे ब्रह्म, तमोगुण म्हणजे महादेव, सत्वगुण म्हणजे विष्णु। हा। आणि येन भजेवाळो तया या जगी वाया गेला। वा। पछ काई, जसो मंथन कराचे नी मंथन। हावनी। दुधेरो मंथन वच, दुधे कंती दही वच, दहीरो मंथन वच, मंथन माईती घी निकळच, नुणी निकळच, नुणी माईती घी निकळच, जामण निकळच। हा। त्रिगुण हे असार। जरूर आहे। निर्गुण हे सार। शाबास। सारासार विचार हरिपाठ, सारासार विचार हरिपाठ। पण सेवा भाया कत छ, जेरो विचार साफ छ। वा। हम सापेर पेटेर लाल दिटेच कोनी। कोनी, कोनी। हम सापेर पेटेर माई लाल छे। लाल दिटेच कोनी। कोनी रे। पण लाल केर पेट दिटे हम? हा। जेरो साफ वागणो छ। जरूर। जेरो साफ देखणो छ। हा। जेरो साफ बोलणो छ। वा, वा, वा। जेरो साफ चालणो छ। जरूर। जेरो साफ मिठो दग बोलणो छ। वा, वा, वा। वोरे पेट भीमा नायकेर पेट लाल आवछ लाल। आवे। हा, वसंतराव नायकेर पेट लाल आवछ लाल। आवे। तम हम भी आछो वागा, आछो देखा, आछो खावा, आछो पीवा, हमारे पेट लाल आवछ लाल। आवे। मारो हरे छ, हरे छ। भारी छ, भारी छ। चालो पुरो भारी छ, भारी छ, भारी छ। सेवा भाया हरी छ, हरी छ। हा। सेवा हरी छ, हरी छ। वा, वा, वा। सेती भारी छ, भारी छ। भक्त लोकुरो कैवारी छ। भक्त लोकुरो कैवारी छ, भक्त लोकुरो कै वारी। एवढी संत काई लको, भक्ताच्या कैवारे। शाबास। काई लको भागवत महाराज? हा। भक्ताच्या कैवारे। जरूर। कष्ट लासी विठ्ठले। वा, वा, वा। आणि अंबरुषी कारणे जन्म दहा घेतले, दहा। घेतले। मारो हरी छ। राजेश। हमारे राजेश भटसावंगी इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वियो। प्रत्येक मंडळी सूचना छ, माई भजने माई पिसा मत दो, वही लेन हिंडरेस। वही पण आम नको आणि पिसा दो। हा। वा। मारो? हरी छ, हरी छ। हरी छ, हरी छ। शाबास। सेन भारी छ, भारी छ। पण भक्त लोकुरो कै वारी छ। पण भक्त लोकुरो कै। कुणसे भक्ते रे? कुणसे? जो छाती करिय। हा, ओन साथी रेवाळो छ। ओन साथी रियू केला। जरूर। जो श्वासे श्वासे मन ध्यान करिय। वा, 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 वा। हा, जो श्वासे श्वासे मन ध्यान करिय नी। शाबास। ओन पाने आड पान ताडलियो, पाने आड पान। अरे, अरे। सेवा हरी छ, हरी छ, हरी छ। धर्मी साथ, हरी रो भगत, देवळ नाडू धर्मी सेवा साथ। ओना देवळ सारू बलाव मारो राम सेवा। हरी छ, हरी छ, हरी छ, हरी छ। हरी छ। धर्मी साथ। हा। बालाजीरो भक्त। वा, वा। धर्मी साथ केरो भक्त? बालाजीरो भक्त। बालाजीरो भक्त। जरूर। पण देखो, हा। बालाजीरो भक्त रेन ताणी। वा, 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 वा। सेवा भायान जेवणेन बलाय, सेवा भायान जेवणेन। बलाय। ए भाया, मारे घर भंडारो छ। वा। तोन जेवणेन आणू लागत, जेवणेन आणू। लागत। પછી एकलो सेवा भाया गो काई? हा, हा। हा, एकलो गोच कोनी। कोनी गो। केन लेगो? केन रे? सारी फौज फराटा लेगो सोबतेने। वाह। सोबतेर लोक। हा। देखो लोकुर नजरे। देखो। मग पिलोच काई को? आपण नजर साफ रकाडा। वा। भागलो साफ रकाडा। जरूर आहे। भोळलो साफ रकाडा। वा, वा। भागलो साफ रकाडा। हा, हा। साफ म्हणजे लाल लाल जन्मेन आवच। वा। पण सेवा भायार सोबतेर लोक पाणीम कशान देखलो? कशान दिटे हो? भेन दिटे तो दिटे। हा, हा। वो पाणीम माछळी दिटे। शाबास। भेन दिटे तो दिटे। वा। वो सेवा भायान केला के भाया। हाव। अरे काळे भूर पाणीर माई निस्ता ढोकळ्या रम रे, ढोकळ्या रम। रे। बुंदून पकडे तर हमनेन खाले, हमनेन खा। रे। सेवा भाया आडो काई, आडाय काई केनी? कोनी। कोनी आडायो। आहा। ये नास्तिक छ। वा। ये फालतू छ। हाव नी। पण ये नास्तिक उचेती छ। जरूर। पण इंदूर माई सोहम सेवादास बेटो छ। वा, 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 वा। इंदूर मन अपमान कोनी कीदो, अपमान कोनी कीदो। तम खालो, हा। खालो पण फक्त काटा तरी रकाडो, काटा तरी रकाडो। ई सेवा भाया अंतर्यामी। वा। जेर मनेर माई काई छ। हा, हा। वळखेवाळो सेवा भाया। जरूर आहे। हाई। वळखेवाळो। वळखेवाळो सेवा भाया। वा। हमार सेवा भाया वेगळेच काई। आहा। ओहो। सेवा भाया भागवत महाराज आजेर। हाव। आजेर सेवा भाया। आजेर सेवा भाया। एखादी सुंदर बोडी लाय शेजारी। शेजारी। आज बोडी लाय। एक नंबर बोडी। निरे मंग्या। हा। काई रंग्या बोडी लायच बे। हळदेर गाठ। पीळ जरद निरा हळदेर गाठच। वा, एक नंबर बोडी छ। दुसरो शेरा नाकणू। शेरा नाकणू निवा। हा रे भा, काई सुंदर बोडी लायच। एक नंबर बोडी छ। पण ये हानू कोनी क। आहा। काई छेनी। काईच कामेर छे, निस्ता दिकायनच छ। दिकायनच छ। वो निंदाणेन लगा निंदाणेन। ई मंग्या करा गो तो कोर बापेर घर निंदाण काढेन। हम करागे निंदाण काढेन। हाव नी। एखादी मनक्या सुंदर जोड लाय। सुंदर जोड लाय दो बळदेरो। हा। वा। निर सख्या। काई काई भिक्या जोड लायच भडा। हा, हा। अरे एक रंग छ। हा। सारको जोड छ। सारको जोड। वन शेरा नाकणू। शेरा नाकणू एक। हाव रे, साटा माटा तोड ताडन, भाटा माटा फोड फाडन, आबेर ओळा जोड घडोच भडा। एक नंबर जोड छ बा। हानू के देणू नी? के देणू नी? ओ हानू कोनी का? कोनी। काई छेनी। निरा दिकायनच। दिकायनच। वो नागरेन हाका नी नागरेन। इकरा नागर हाकालो तो को जान। का? वागणो साफ रकाडो। जरूर आहे। बोल साफ रकाडो। वा, वा, वा। विचारधारणा आची रकाडो। हा, हा। विचारधारणा ती घर बेटू देव आवच देव। आवे। सेवा हरी छ। हरी छ। हरी छ। तन सपनेम आन देवी कच। भाया। हा। वगम छ वगम। वगम। काळ छ मोटो। वा। हा, सवा मिनार झडी चालरी छ। हावनी। अन तो पर काळ छ। वा, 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 वा। तो तीन लोकुर गरज छ। हा, हा। कुणशे कुणशे लोकुर गरज छ? धर्मी सात बलावू लागच। वा। रामचंद सातेन बलावू लागच। बलावू लागच। जन तू सेवा सात नंदीर पर पार तांडो करेवाळो छी, तांडो करे। वा। सपने माई। वा, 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 वा। जाग। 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 जागो। जागे सो पाया। हा, हा। सोए सो खोया। शाबास। भूल गए सो बर्बाद। वाह, वाह, याद है तो आबाद। जाग। जाग। उ सेवा भायान जगाडच। जरूर है। उ देव छ हमारो। वा। उ हमार लोई पाणीरो छ। हावनी। काई वेगो, काई जागेर छ। वा, वा, वा। फौज घण मोटा वाळ छ, पिंडारार फौज लुटेना वाळ छ। जरूर। धर्मी सातेर गरज छ का तो झडी थोपेवाळो छ। हा। रामचंद सातेर गरज छ, पिंडारा लुटेवाळो छ। हा बे। तार गरज छ, तू नंदीर पार लंगायवाळो छ। लंगायवाळो तांडो तू छी भाया। जरूर है। करण। हा। बोले लागे। हित। हा। आपल्या हिता। जो ऐसे जागता। जो असे जागता। हा, हा। धन्य माता पिता। तयाचिया। जागजो। जागो। वा। जागो म्हणजे हम जागरे कोनी काही। हा, हा। जागरे छा। जरूर है। केती जागरे छा? केती? निंदेती फक्त। नींद। नींद। मार सदगुरु को। काई? नींद छ ये मेरी दासी, वोरे गळेम फाशी। जरूर है। वोरे हातेम फाशी। वा। नींद छ ये मेरी दासी। हा, हा। आणि सोयवाळेरे गळेम दिनीच फाशी। वा। जागणो, जागणो बी खूप मोठो मोठो कलाकारो छ। हाव, हाव। जन? काई? जागो कोण ह्यो? कोण? जागो। जो जगासाठी जागे, तो स्वतःसाठी जागला। शाबास। जो जगे सारू जागेवाळो संत छ। वा, वा, वा। हा। जो छोयेन धोवच, शाबास। उ साधू छ। वेगो। जो छोयेरो अंत करच, हा, उ संत वच। वेजावच। जो स्वतः जागच, उ दुसरे सारू जागच। वा, वा, वा। तो नाम संत। जरूर है। सेवा भाया आपणे सारू जागो। जरूर। सेवा भाया काई काई न किदो। काई? आपणे सारू किदो। वा। स्वार्थ वेगो हमारो। हावनी। हमारे ते डोकरी खर्चागी। हा। डोकरी? खर्चागी। खर्चागी। वा। आणि डोकरी डोकरा नाळी वेगे। वेगे नाळी। दोई बाल बच्चा नाळी काढ दिने। हा। बोडी नाळी, बेटा नाळी। हावनी। आणि डोकरी डोकराई नाळी। डोकरी डोकरा नाळी काढ दिने। डोकरी डोकरान वाटच ये कमाई करू करिये ना, वे खाऊ करिये ना, हम काय भुके मरा काय। हम काय हनुजरा काय। डोकरी डोकराई घणे क्वालिटी बाज वेगे। हुशार रो। डोकरा कन 500 रुपया आव जाव। डोकरा कन 500 रुपया। 500 रुपया आव जाव। वा, वा, वा। वो डोकरा 500 रुपया डोळीती झला। हा। बेटा न्यानो। हा, हा। तू ले जो। ले जो। आणि ये 500 मन 750 लाद। लाद। चालू विषय प आई विद्यानगी प्रल्हाद चव्हाण पाझर तांडा इंदूर समिती। हा, 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी मन समजे आशीर्वाद। वा रे वा। मुद्दाम जाहीर मत करो म्हणजे तू काय अपमान करी हा? ए बिंदास दे रो। हा। म जाहीर करू। ए, मग सांगू। हा, काय, दो। वा रे वा। वा। कुकाई, उंदूर नाम कुकाई यूट्यूब जाय। हा, हा। तमार नाम बी यूट्यूब जाय चायनी। जावच। पण डोकरी खर्चागी। खर्चागी डोकरी। आणि वो पिसा सांगळन, सांगळन, सांगळन डोकरा, डोकरी गेळा कर मेलो, काही कमी काय रे? ऐ, 1.5 लाखेर गेळा करा मेलो। 1.5 लाखेर गेळा करा मेलो डोकरी। हा, डोकरी पर। 5 ग्रामेरो भुरिया। हातेम काकन पाटल्या। हातेम काकन पाटल्या। दंडेम कोपरिया। दंडेम कोपरिया। पगेम 60एक तोळार कडाळा। दंडी कडम। अन पगेम 60 तोळार कडाळा। हा। कडाळाच कच याडी। कडाळाच कच पगेम। पगे मायरेन, पगे मायरेन काय कच? कडाळाच कच। कडाळाच कच। अंजनवाडा, ब्राह्मणवाडारो कुणसो सुभाष महाराज छ कच। उंदूर मंडळ आवगोच, चौथो नंबर छ उंदुरो। आता मंडळे कनान बेसो, बार बार जर प्रेस प्रकाशन तू कर, जाहीर कर, जाहीर कर। आता मंत्री कनार काम उंदुरोच। आता एक मनक्या कोणी यायचं काय? जाहीर करा, जाहीर करा। चलो। हा, आयदो, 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 आयदो। जेन अर्थ कळेनी परमार्थेरो। जेन अर्थ कळेनी परमार्थेरो। याडी याडी माणसं नंबर एकच रोशन। हा। नवीन छोरा छ। वा। आज पेलोच कार्यक्रम छ मारो। हाव नी। हो? हा। आजे ती सवार, आजी तीन जण मार सोबत छो। हाव। पण हमार ढोलक्यार छोरीर वाया छ। मोहन राठोडेर उमरदरी कर। एर छोरीरो 24 तारखेन वाया छ करतानी आईन टेमे पर मन साथ कीदो, फोन लगाते बरोबर आयो बिचारो। वरच उपकार वेगे। वर उपकार, ओन जगद्गुरु सेवाभायार आशीर्वाद। अद्रात चलो आवचू। तमार हमारे सामुती, हा। ओन कोटी कोटी प्रणाम करतानी एकलाच वर सारू गजर करो। बोलो सेवालाल महाराज की जय। हा। मस्त आहे बाबू तू। हा, जेन अर्थ कळेनी परमार्थेरो। एवढे मान काही अर्थेरो। याडी बापेर सेवा कर। पाणी भरणारो। पण जीवडा स्वार्थ, स्वार्थेरो। याडी बापेर सेवा करो। करो। पच ऊ डोकरी। हावनी। डोकरा गेळा करा मेलो भरमसाठ। 1.5 लाखेर गेळा करा मेलो। 5 ग्रामेर भुरिया। हा। हातेम काकन पाटल्या। वा। पगेम कडाळा। वा, वा। दंडी कडम। हा, हा। अन डोकरी मरगी। हा। कोण ओटा पाड मेले। हा। अन नाळी खारे। हा, अन मरगी असेम। अचानक? हा। वा। तावेमा बीमारी। हा। मरगी। मरगी डोकरी। अन वन पाड मेले ओटा। हा, ओटा पाड मेले डोकरी। सेती नानकी बोडी आई। भर घुंगटो काढी। हा। डोकरी तो मरगीच। दागिना चले जाय। दागिना बाळला कच काई कोलो। हा। नानकी बोडी आई। आई हात भरो घुंगटो पाड लिदी। हात भरो घुंगटो काढ लिदी। डोकरीन माते कनान बेसगी। डोकरीन माते कनान बेसगी। हा। अन आसो रोई। माते पर मुंडी टेक मेली। माते पर मुंडी टेक मेली। अन आसो रोरी। आसो रोरी। रोवणो ई चालू। रोवणो ई चालू। भुरिया काढणो ई चालू। स्वार्थ। हा। रोवणो ई चालू। भुरिया काढणो ई चालू। केपर बोल रो छु? स्वार्थ। जते ताणी अर्थ कळो कोनी। हा, वते ताणी। स्वार्थेम बुडेवाळ छा हम। जरूर आहे। जग हे हा, हा। दिल्या घेतल्याचे। शाबास जरा आराम। कोणी नाही सुखाचे। आरामेन। तू जरा आरामेन। घामा झोखेरोची महाराज वाळ छी, बीपी वाढ जाय। हा। आबा। काई? हा। जरा। काई? नाके मायर काढलेगी। काढलेगी। अन वचेट बोडी आई। वचेट बोडी दिटी मुंडे सामू डोकरी रे। वचेट बोडी आई। हा, डोकरीन मुंडे सामू दिटी। डोकरीन मुंडे सामू दिटी। नाके मायर भुरिया गायब। नाके मायर भुरिया गायब। मा हेनुच रे जाई विके लागो। मा हानुच रे जाऊन चुकाई को केला। वचेट बोडी हात भरो घुंगटो काढ लिदी। वचेट बोडी हात भरो घुंगटो काढ लिदी। अन डोकरी कनान बेसगी। डोकरी कनान बेसगी। पेटेप मुंडी टेक दिनी। पेटेप मुंडी टेक दिनी। रोवणो ई चालू। रोवणो ई चालू। काकन पाटल्या कोपऱ्या काढणो ई चालू। हा। काकन पाटल्या काढणो ई चालू। वा। अब येन बे देखलीदी सेती मोट बोडी। हावनी। वो आई दरवाजा माईती। आई दरवाजा माईती दिटी। डोकरी डेड बॉडी पाड मेले। हा, हा। डोकरीर मुंडे सामू, नाके सामू दिटी। नाके मायर भुरिया गायब। हाते सामू दिटी। काकन पाटल्या कोपऱ्या गायब। काकन पाटल्या कोपऱ्या गायब। अब वन वाटो मा हानुज रे जायू। हानुज रे जायू। उई हात भरो घुंगटो काढलीदी। हात भरो घुंगटो काढलीदी। पगे कन आन बेसगी। पगे कन आन बेसगी। पण पगेम 60एक तोळार कडाळा। 60एक तोळार कडाळा। उ सनारेन घाम फोडच कडाळा। उ आछे सनारेन घाम फोडच। बाई मनक्यान खिचाव कायू। बाई मनक्यान खिचाव कायू। चार आंगळी कडाळाम घाल मेली। एकडी ती चार आंगळी न एकडी ती चार आंगळी न गच खपका मेली। अन पगे पर मुंडी टेक मेली। पगे पर मुंडी टेक मेली। अन ढावलो कर। अन ढावलो किदी। याडी ये हनु काई करगी, फुलो धापो देगी, दोई जणी नाके मायरो काढ लेगी, म हनुज रेगी। ऊक केसी कर। कांजऊ। हा। अन ऊक केसी कांजऊ। हनु करू। लोक हुबरे वाळ दिटे। ये चार आंगळी, ये चार आंगळी गच खपका मेली। हा। अब वोन काई कलडा फकाव काय रे वो? कशन सनारेन घाम फोडो। अहो सांड सेती फकाव लागत सुंदर। हा, वनी बाई। अन केरी चालू करी। हा, याडी ये हनु काई करगी, फुलो धापो देगी, दोई जणी हाते मायरो वचकाळ लेगी, म हनुज रे। अन ऊक को करला। हा। लोक वा, वा, वा। दोई बोडी मस्त शेल्यान पाते झल्लेगी। हा, शेल्या लोक पाते बरोबर लेगी। आणि शेवटेर सेती मोट बोडी हानु बोलच बोलच अन कांजच का? कलाय रोकती कहा कांजती वे बा। कहा बोलरो छु? हा, हा। स्वार्थे सामू कमी झुको, परमार्थे सामू ज्यादा झुको। वा, वा, वा। 2024 माई राम राज्य आवाळे तो राम मंदिर बंदागो। जरूर है। अतरा बोलन ताणी मार दी शब्देन म आता पूर्ण विराम करावलो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।